नरेश। हाँ काका। अरे तू परै नै आ, वो अशोक देख्या के? आज तो कोनी देख्या वो। फोन पे लिया टिंगर तो, आज तो सवेरे लिकड़ के गया था, रोटी खाण भी कोनी आया सै। तो फिर इतने रुपये क्यों दिया करो? हांडा खराब होंदा, वो गळियां में पड़दा। अरे के करां तो, ये उस तै लको के राखां के? पीसे तो देणे ही पड़े हैं, सारे बाहर के काम वो ही करे सै लिया दी के। तो फिर वो जगह सर थोड़ी लगा है, दारू पींदा हांडै हो। भाई, मैं के उसनै न्यू कहूँ सूं, तू दारू पी ले, ये कोनी मानै तो कोनी मानै। के सिर फोड़ दूं उसका? उसका हाथ में ना छोड़ो, खुद ही संभाल लो, खुद ही सब क्या ही ना। बाबू, पाया भाई? ए, कोनी पाया, मैं तो सारे धक्के खाया। जा नै उड़ै ही न्यू कह सैं, इब ताईं तो था, इब ताईं तो था। या तो गर्मी की टेम। कोई बात कोनी बाबू, आराम कर ले, हो जागा तू भी बीमार। मैं एक भाई प्रदीप धोरै जा आऊँ, उसनै कहूँगी देखां, वो देख के ल्यावैगा किते। हाँ, वो न्यू सै कड़ै न कड़ै टोह ल्यावैगा, उसनै फिर भी ठिकाणा का बेरा सै। हाँ, तम जाओ भीतर, करो आराम। अरे। माए। हाँ भाई। तन्नै बताइए, आज धोई हैं सारी बलियाणी, पहरूंगा के मन्नै इन धोणी। अरे भाई, सिर में इतनी भुंडी हो रही है, चबक चबक, मुश्किल तै गेरी है मैं तो खोल के। तो चलो वहाँ भिवानी तै दवाई दुवाई ल्याऊँ तन्नै, ले हरू सतीश नै बुला ले है। भाई, भिवानी तै दवाई क्यूकर ल्याऊँ? भड़क तो रहो तेरे लिए दिमाग में 24 घंटे। मेरी के भड़क सै माँ, मैं पागल मैं नहीं, अच्छा रिश्वतखोर मैं नहीं, और फिर किसे के लिए जूत बजांदा मैं फिरदा ना, अपणा ठीक ठाक गाम में गुजारा हो रहा है। भाई। वो भाई, वो अशोक नै देखा हो ना? के हो गया? लड़कियां का घर आए कोन्या वो। अच्छा है। हाँ। अरे न्यू कहूँ थी, के कहूँ थी, लिकड़ गई दिमाग में तै। 24 घंटे तो तेरे ब्याह आली लागी रह सै भाई, छोरा लपेट्या जा, एक तो मेरा छोरा। माँ, एक बात कहूँ तन्नै, ब्याह करवा के ना, और जी का जंजाल बनाना है, गळ में सांप घल जाएगा। भाई, पाछै बतला लिए, जा आ नै एक बार, देख के आ नै कित सै वो। चल, हो रही है इसी भुंडी। बेबे, मेरे तो कसूता दुखावै गया। बैठ रेखा तू, मैं ल्याऊँ टोह के उसनै, ठीक है माँ? ठीक सै भाई। के ज्ञान सै काकी? के ज्ञान होता बेटी, बुखार में न्यारी सी और सिर न्यारा भड़क भड़क हो रही सै जम्मा। अच्छा, ले चाह बना के दे के जांगे तन्नै। हे बेटी, चाह नै तो जी कोनी करै। ए मैं न्यू कहूँ थी, थम क्यां तै बाहर लिकड़न दिया करो उसनै? लिकड़ जा है काकी, माणसां के ऊपर के बेड़ी बंध्या करै। ए बेटी, घणा टेम माड़ा आ रह्या सै। प्यार तै बुला लें सैं, अर कुत्ते की तरियां मार के गेर दें सैं, भेद भी कोनी लागण दें। के करां काकी, म्हारै तो कुछ भी समझ में कोनी आ रह्या। इतनी पीवै है, इतनी पीवै है, जिसकी कोई हद नहीं। अर न्यारी दुखी राखै है मेरी भाभी नै। बता ले। अर बहू भी थारै तो जमा ठीक आ रही सै। बहू तो घणी सूधी आ रही है। चल कोई ना, मैं थारे खातर रोटी बना के भेजूँ काकी। ठीक सै, आराम कर लिए तू, आसंग कोन्या तेरी, मैं घर तै ही बना के भेज दूंगी। प्रदीप भी भूखा ही था, रोटी तो बनी ही कोनी। दोनों की भेजूँ काकी। ठीक सै, ठीक, कर ले आराम। के आराम करना होता, लेकिन मैं दिखाऊंगी, दिखा। हाय राम रे, के हो सै बैठे बैठे, काम तो करना पड़ेगा। अरे, फोन भी स्विच ऑफ होण लग रहा है। न्यू भी ना सोचता, घर के कितनी सोच हो रही होगी। को ठाणे का लिकड़ रहा है। जे इसी सोच हो भाभी, तो क्यों न्यू लिकड़ के जा और न्यू मूत पीवे? रेखा, बाबू कोनी आया के? बेरा कोनी। आ लिया बाबू। तो ले आए उननै? ना पाया, मन्नै प्रदीप भेज्या है, टोह के ल्यावैगा किते। इसा कड़ै चला गया, इतनी वार तो कदे भी ना लाया करता। बस भाभी, चिंता ना करै। पहले नाटी थी बाबू ती, मत ना ब्याहवै इसनै, तेरी और जिंदगी खराब कर दी। म्हारी तो इसनै नरक बणाई राखी थी। कोई बात ना रेखा, शायद मेरे कर्मां में ये लिख रखे थे। तू क्यों इतनी सोच करण लाग रही है? इब सोच तो बस उनकी न्यू करनी है ना, क्यूकरे ना क्यूकरे उनकी दारू छूट जा ना तो सब किमे ठीक हो जागा। वो ना छोड़ता भाभी, जद दारू ए छोड़ दे, फिर तो रोला ए कोनी क्याहें का। अरे खां, न्यू कह्या करैं, 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ आया करै। देखिए, एक ना एक दिन उनकै समझ में आवैगी, जो सी चीज तू या पीण लाग रहा है ना, या ठीक कोनी, उस दिन अक्ल जरूर लागेगी इनकै। कोई बात कोन्या भाभी, उसकी चिंता मत ना करया कर। रोटी खा और नहा धो के आराम कर, आ जागा, होगा जब। क्यूकर आराम करूँ रेखा, मन्नै इस बात का ही बेरा है, ना तो बाबू के घेटुए तै नीचे रोटी उतरी है अर ना तन्नै इब ताईं किमे खा लिया है, अर तू मन्नै रोटी खाण की कहण लाग रही है। थारै भी तो सोच हो रही है, तेरा भी तो इकलौता भाई है, उस बाप का इकलौता बेटा है वो, जो घर तै लिकड़ के जा रहा है, तमनै दिखै के है उसके सिवा? कोई बात कोनी भाभी, के करां जब निर्भाग घर में जन्म ले रहा है। घाल ले, दोनों ननद भाज खावांगे, और बाबू की भी घाल दे, पकड़ा खाऊं। के ठिकाणा उसका, कद आवैगा वो। घालूं ले, बाबू नै तो दे आऊं पहलां। घाल दे भाभी। ल्यो भाई, यो खानाबदोश तो आड़ै पड़्या है, हैं? कित कित टक्कर मारो भाई, या गाल नी बाल नी म्हारी। ओए, अरे ओ नेताजी, अरे शर्म आवै के माड़ी तन्नै? खड़े हो ल्यो भाई, डबल बेड पे कोन्या सुत्या तू, गाल में पड़्या है कुत्ते। खाल है। अर के बात है भाई? खड़े हो ले। तेरा बाबू सारा चक्कर काट गया, वा छोरी गाले गाले हांडण लाग रही, मेरा भाई किन्ने का, मेरा भाई किन्ने का। तन्नै तो शर्म आंदी नी भाई। अरे सूते सै मैं, फिर सारा चक्कर काट के के? मेरा बाबू नै जगह कोनी पाई भाई। खड़े हो ले सो के। चल आए, चल। चल लगे सत्संग में का तू, खड़े होने। चल आए। एक बात बताऊं तन्नै? या उम्र कोन्या तेरी न्यू पी के गालां में लोटण की, ठीक सै? घर नै संभाल ले भाई। सही संभाल रहा है घर, ठीक है। घर में बेबे रही, ठीक है, अर तेरी भाभी रही भाई, संभाल ले। अरे फिर भाभी एकली तै घर थोड़ी चलेगा, घर तो सब नै मिलके चलाणा पड़ेगा। न्यू दारू पी के तू गालां में पड़्या रहेगा, अर लोग ओड़ जा जाके घरां स्वाद लेंगे। इब घर के भाई टायर कोन लगाया था, ठीक है, अर न्यू लोग घर में बड़ जां, सड़ा पायां नै काट दे भाई। भाई। अच्छी बात कर रहे हो तुम। चल तू घर नै चल एक बार, पां तेरे टिकण नहीं लग रहे यार। सुन एक मिनट। ए, किम्मे कोना पड़्या यार, के ले रहा था तू? यार, 70 रुपये थे बस में। वो काट लिए होंगे किसे नै। आजा, घर कानी चलांगे। चखना भी लेणा था। अरे चखना छोड़ दे नी यार, थोड़ा खा रखा तन्नै। के खा रखा है? एक काचर की फाड़ ली थी बस, किम्मे कोन लिया। कोई बात नहीं। ले रखे रे, नाश हो जा रे, नाश हो जा। राम राम। नाश हो जा, ठीक सारा काम का। देख, तू मेरे रुपये खाए ना, मेरे रुपये। तो सारे रुपये खाऊं भाई। न्यू किस तरह भाई, ठीक सै। जिसा होने हो के मैं भी आई जान, हमार न्यू मान ले। देख ले यार, आके तो ठीक नष्ट होगा, ठीक सै। रुक जा यार अशोक, इतनी पीणी जरूरी है के? सुनोगे? लो जी। उठ लो। ले जाओ जी इसनै भीतर। थोड़ा सुनसान भूमि आली गाल में पड़्या था यो। कोई बात नहीं, धन्यवाद भाई। ठीक है, तेरे ताईं खाना बचाने का। और भाई, अंदाज जांदा है तो ठीक है, मैंने डर जाएगा बस। ये अच्छी बात कोनी आपकी, ये दारू। क्या की? बाबू नै सारे टोह लिया, आप चलो भी। इसी कोई बात कोनी बाबू, एक बात है, गाम में पड़्या था, सारी जगह टोह लिया, बाकी कुछ जगह में जगह कोन सी। भीतर आ। कोई बात नहीं। अरे चल तेरे। हाँ। आज भीतर आ जाओ। एक मिनट रुक जा तू, यो गेट बंद करके तू भीतर जा एक बार। क्यों? आड़ै मैं पेशाब मूत के आऊंगा। बाथरूम में जाइयो, आ जाओ। ना, समझा कर। भीतर बाथरूम में जाइयो, अच्छा ना लगा है। देख बाबू दुखी हो रहा है, चालण की बात नहीं रह रही उनकी, खड़े हो लो। बिरान माटी नहीं करया करते। एक मिनट, माँ, उठूं। हाँ, उठ तो। पड़ जाएगा तू, उठ तो लेगा आपे, आ जा। चल। हो गया। चल। सीधा फ्रंट में जाना। रेखा ए, देख बेटी, दो तीन बार बाज ली घंटी, मन्नै लागै लिया वो उस टींगर ताईं। पड़ोगे? दिया तो, क्या खून कर रहा हूँ मैं? शर्म आवै सै थोड़ी बहुत है। अरे बेशरम, ए गिरया होड़ा, तन्नै कती ए शर्म कोनी आंदी के? सूं तो तेरे तै छोटी, कहंदियां नै भी शर्म आवै तेरे तै। तेरे ती कहण लाग रही सूं, कत्ती ठा के ले आवैगा वो छोरा तन्नै। के? कौन सा शान कर दिया? नहीं, कौन का कोई प्या करेगा, कोई मर खुर्जा। मैं कर दूंगा इतना काम के हड़ा के बैठो के। बिराणी जाई का भी नाश कर दिया तन्नै। देखिए भी क्यूकर अपणे दिनां नै काटण लाग रही सै। आप आली देही की सोधी कोनी, यो मदद कर देगा उनकी। ये जाई रही है, ठीक है, पूरा जाया और मान खूं। उसकी माँ तो बीमार है। ठीक है। के? तेरे ते कहूँ सूं, वो छोरा की माँ बीमार, और फिर भी तन्ने टोहण गया है वो। के बात भाई? अच्छा, भाईचारा कद काम आवैगा? इसे दिन खातर होया करे, ठीक। अच्छा, दारू पीवड़े नै ठाण खातर भाईचारा काम आवैगा के? और तो काम में कोनी। जा भाभी, एक गिलास नींबू पाणी का बणा ल्या, क्यूकर इसका नशा उतर जाता है। इन्हें कोना शर्म आवै। न्यू देख ले, तेरा डट रही है, तेरा बसा रही है, 1 मिनट नहीं लावैगी, चाल जाएगी आड़े तै, हांडा का धक्के खाता। कित्ते कोन जा, ठीक है। ते कोन जा, इसका सारा डटा या। मर्द खुट्टा का टांग डट्या करे, खुट्टा किसे का अरे, है कोन्या? जा बेबे, समझ तै बाहर है, मर्द खुट्टा का टांग नहीं, बछड़ू खुट्टा का टांग कूद्या करे। ठीक सै, तो हम मजबूत हाँ, तो ठीक है, हम इसके खुट्टे हाँ। क्या मजबूत है? कित्ते नहीं जाएगी, गलत है। सही कहूँ हूँ। यो कोना बोलण जोगा छोड़ राख्या तन्ने, किते मुंह दिखाण जोगा कोना रह रहा। डार्लिंग बाबू, तू पत्थर क्यां तै होग्या? बोल। मैं इब तेरे रेपटे मारण आला सूं, बाट देखूं सूं तेरी। क्या जान, एक बात बताऊं, तेरी एकलौती औलाद हूँ। काकी। कौन सी? ए, रीना सै। हाँ बेटी। राम राम काकी। राम राम बेटी, राम राम। वो रोटी और सब्जी लेकर आई हूँ। रेखा बतावै थी आपकी तबीयत खराब हो रही है। ए बेटी, तबीयत खराब क्या, तो बस पूछे ना, सिर में तेल घाल लिया सै, दिखा आराम में पड़ जा तो। तो किमे गोली दवाई कोन ली आपने? ए बेटी, के गोली दवाई, वो रेखा आ गई थी, वो अशोक जा रहा होगा किते बाहर ने, उसने कहण ते एक भाई टोह ल्या, आ गया के वो निर्भाग घर ने? हाँ, वो प्रदीप जी टोह ल्याए थे और घरां भी छोड़ आए थे, आ गे घर ने वे। देखे ना, कोई तो बहुआं ने तरसै सै, अर जिसकै आ री सै, उन्हें न्यू कदर कोनी। बेटी, जमा ए करम फोड़ दिए निर्भाग ने। कोई बात ना काकी, न्यू कहा करें कि फेर मैं इनका पल्ला पकड़ रही थी, हैं? और आप के कहण लाग रहे हो, किसे का आंती कोन्या, आंती क्या तो कोनी, ब्याह कर दो, अच्छे हट्टे कट्टे हैं, काम भी बढ़िया करण लाग रहे हैं। बेटी, जमा रीझ ली, आए तो कोनी भरदा। मैं बेटा, एक तो मेरा टींगर, मेरी आँख्यां का आगै रिश्ता हो जा, ब्याह आ जा, मैं भी देख ल्यूं, मेरे भी तो अरमान होंगे किमे। फिर हाँ क्यों ना भरते? के बताऊं बेटी, क्यां तै ना भरते। कॉलेज में छोरी गेला पढ़्या करती। अर मन्नै तो न्यू भी कह दी थी, भाई तेरे पसंद की सै तो तेरी ए राजी में मेरी राजी सै। उसका रिश्ता ही और किते कर दिया। हरिजन तो उस पाछे नाक तै चीर खाए थी, मैं तो रिश्ता करूँ ही कोनी बोल्या। ये बता के करूँ लाडो? मैं तो समझाओ ना आप भी, अक के कह्या करे भाई, बुढ़ापा है मेरा भी, मेरे भी कोई सेवा करण आली आवै, कि न्यू थोड़ी है सारे हाथ पां चालते रहेंगे। या तो बात कहण लाग रही हूँ बेटी, के बेरा सांस आया तो आया और गया तो गया। हाय, मैं तो तन्ने कहूँ सूं बेटी, कोई तेरे वर्गी लाडो ल्या दे मन्ने भी, ओ कोई तेरे बुआ भाण के। वे छोरी तो पा जाएंगी, पर हाँ भरणी भी तो जरूरी है ना उनकी। कोई ना बेटी, मैं मनाऊंगी, और तू करिए कोशिश। ठीक। जमा हो सेम तेरे वर्गी लाडो, मेरे तो कसूती पसंद आ रही सै तू। लो आप ये बर्तन बाद में पहुंचवा दियो, चाहे रेखा ले जाएगी आखिर। ठीक सै बेटी। ठीक है, चलो। और अपना ध्यान रख्या करे, यो तो सै निकर्मा, चांदड़ा सा जमा धाप के है। अरे, या तो तेरी ननद भी बहुत अच्छी सै। हाँ, ननद भी और सुसरा भी ठीक सै। बाबू भी ठीक है। हाँ, यो है बेरा ना, नखंडू कित आ गया। कोई ना, ये भी सुधर जाएंगे। नहीं बेटी। छोड़ देंगे पीनी। आप गोली दवाई ले लियो, हैं? ठीक सै बेटी, ले आऊंगी। देखो ना, मन्ने तो जमा गोलू मोलू सी अच्छी लागे सै। मेरे भी बेटा कै इसी गोलू मोलू सी बहू आ जा, न्याल हो। हाँ रे भाई, कित रह गया था? और कितनी देर होगी तन्ने गए नै? या के लेण आई थी माँ? किमे कोनी लेण आई थी बेटा, दो रोटी बना के दे के गई सै। न्यू बोली काकी तेरी आसंग कोनी ना। रेखा ने बता दी होगी ना जाके ना, काकी का बुखार चढ़ रहा, सिर में दर्द हो रहा सै। जी ले माँ, ये तो गोली है। ले लूँ गोली तो मैं, ले खा ले रोटी। दोनों टाइम लेनी है, रोटी तो खा लूँगा मैं। अरे या शीशी है पीने की। कोई ना, ले रोटी ले, मेरे हाथां में इतनी जान कोनी भाई। ओहो, अर मन्ने दे दे पानी। सोचा विचारी ना करे रे भाई, पाट गया, मैंने गु तेल भी घाल लिया, मेरा तो खोपरा में आराम नहीं हो रहा, मरूंगी मैं तो दिखा। आ लिया मेरा तो टेम, ए माए। अरे एक चम्मच भी लाइए रे। ओहो। क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रहा है? आगे बढ़ जा ना जिंदगी में। जिंदगी में आगे कुकर बढ़ूँ मैं? जिंदगी में जीण मरण की कसम तेरे गेल्यां खाई थी, अर तू निभाई कोनी, तन्ने अपना रिश्ता करवा लिया। फिर तन्ने इस बात का बेरा है, कुछ होणा जाणा तो है कोनी। मेरा भी ब्याह हो गया, तू भी एक सुथरी छोरी देख कर अपना ब्याह करवा ले। क्यों बुढ़ापे में उस लुगाई ने दुखी कर रहा है? अरे ना, मन्ने वादा करया था तेरे ते, ब्याह करूंगा तो तेरी गेल्यां, नहीं तो न्यू रह जावांगे अपन। तो खत्म हो लिए वे वादे, जा लिया वो टाइम। तो जिंदगी भी खत्म हो ली, मैं तो सोचता ही कोनी। फिर पी आए आप, हैं? मैं तो पी आया, कोई बात कोनी। चल घर ने। चल पड़ूंगा। चल अशोक। ठीक। तू ना जा भाई, हाँ। आ जा, इब्बे तो हम सोच में चोंच घाल रहे थे कि बड़ गया। आग लग की तरह है। कितना चोंच चोंच घाल रहा था भाई, मैं तो उलाड़ दे इस पल्ले ने ठीक से। अरे तेरा गाम राम के शर्म कोनी, गल में घेर ले रांड रे, के बतला दिया उसे, तुमने बता बोल तो। अशोक, किसी बात करण लाग रहा भाई, भाभी तो घेर में तै आई है और मैं खेत कानी जा रहा था। के घेर घेर के तो तमने बात करी कोनी। आई दिन तमने बात करे हैं, ठीक है, तेरा टाइम किसा कट रहा है। अरे कटण ने के बता, रांड हमने हाथ में जड़ा रखी है, हैं? अरे दुख रो कोई अच्छे माणस के तो रो कम से कम। बुराई कोन करूँ थी, कोई बात कोन थी घर परिवार की, चाल। या तो बुराई कोन करती, साबत गाम तो बुराई करे है। बेशक भाई, साबत गाम तो मेरे कोनी, मन्ने मार के सोंदा होगा, ठीक है, पर मरदा कोनी, ठीक है। गाल में कोई कोन पिनिया। क्या था? जिद्दे अपनी पूर्ति कर रखी है ना अपनी पूरी गाल की। हाँ तो चल अशोक, घर ने चल। एक बात सुन भाई, ठीक है ना, जिद्दे दादी इस बात का फैसला जा, न्यू बता रांड के बतलाई है, ठीक है, कम से कम भी तू 1.5 किल्ले तो इसके गेली और ये है। नहीं, ऐसा कुछ कोन था, वो खेत क्यार की बात करे था, अशोक आज खेत में जा रहा है, भाभी घर नहीं है। ये पाट गया मेरा, ठीक है, सो करना है, ससुरा पिंदा हंडदा होगा, और भाभी खेत में आई है, ठीक है। अशोक। तेरा मैं, भाई साहब, सुन, मैं सारे समझो रे, ऐसा पागल ना हूँ, ठीक? तमाशा देखने लग रही है, क्यों बेइज्जती करवा रहा है? रांड तन्ने दिखा रहा है क्या तमाशे, ठीक से? अरे तू गोबर गिरण जा, ठीक है, पानी में जा, ठीक है, रजत, अरे यो मन्ने बेरा क्यों मन्ने ठाठा के लिया हुआ है, यो ना तो मौका तो ये ससुरे ने करना आने का। आई ना, हाँ। और क्यों पीवा फिर, क्यों देवा लोगां ने मौके, तू चल। अच्छी बात कर रही है तू। था बनियान भी सुक्की साकी से। प्रदीप। ताऊ, प्रदीप तो कोनी। किन्ने जा रहा से? बाहर न जा रहा ताऊ। के बात, आसंग उसंग कोन रह गई? ताऊ, आसंग कोनी रह के, बुखार चढ़ा से। अर हो भी 2-3 दिन गए। अच्छा। हाँ। और काम आए थे के ताऊ? काम तो के बताऊंगा तन्ने भी। तो बता दे ताऊ। वो प्रदीप खातर एक छोरी देखी थी। देख, घर तो से गरीब सा है, फिर बालक शरीफ से। कहंदे हो तो आगे रिश्ता की बात चलाऊं। ताऊ, गरीब अमीर तो कोई फर्क ना पड़े, फिर वो रिश्ते की हाँ तो ना भरता, के करूं बता मैं? हाँ, क्यां कोन भरे, मन्ने मिलण दे, मैं करूंगा बात। इब तेरे तक के बुढ़ापे में काम बना से, तेरे भी सहारा हो जाएगा। और इसके ऊपर और बड़ बधेंगे के, पाछे उम्र लिकड़ जाएगी, रिश्ता होना मुश्किल हो जाएगा। मन्ने तो ताऊ एडी पंजा तिक्का जोर लगा लिया, फिर यो छोरा हाँ नहीं भर रहा। बरा में जाने के दिखाई दे रहा है इसने तो। दिखाई के दे था, मैं धमकाऊंगा। इब इसका सिर पर बाप का हाथ तो सै कोनी, म्हारा बरग्यां नै सोचनी पड़ेगी। वो पहले कदे कॉलेज में साथ पढ़या करते, जिद वा छोरी पसंद आ रही थी, जिब तो इसने बताई कोनी, उसका रिश्ता कर दिया किते और। ये मन्ने बेरा पाटा है, न्यू कह से 71 लाख तै, मैं तो हने रांडा रह लूंगा, मैं ब्याह नहीं करवांदा। बता। या कौन सी माणस चारा वाली बात से? ये जिसने पसंद करे करदा, उसका रिश्ता ही कर दिया, तो उसका के लारसा सही बे? ताऊ, इब थामी ये देख लियो बात करके, जब बात बनती हो तो। मन्ने तो देख ली कोशिश करके, कोने बात बनी। ये बात क्यों नहीं बनेगी? दाब देगी कांगे ने, जिद सारी बात माननी पड़ेगी उसने अपनी। ठीक से ताऊ, कर लियो बात। ले, दो घुट चा की ल्याऊं सूं बना के और पानी लेके आऊं सूं। ना, चाह तो मैं कोन पीऊं। क्यां तै ताऊ? रोटी खाऊंगा, रोटियां टाइम हो रहा है। अच्छा, अपना रेखा का रिश्ता कर दिया के ताऊ? ना, कोन करिया सही, निगाह में कोनी आया कोई छोरा। छोरा आना भी तो के स्यान से, छोरी पूरी पढ़ रही से, फिर लंबी ठाडी, छोरी में भी कोई कमी कोनी। बस न्यू ही बाट देखूं मैं भी, कोई जोट का मिल जाए ना तो ठीक से। ठीक से ताऊ, कोशिश करोगे ना तो जरूर बात बनेगी। हाँ, ले आंडा तो साए। ठीक से। ताऊ बात कर लेगा तो न्याले कर देगा ना। मेरे तो रोज के गोडे टूटते आवें से, बेरा ना कद फूंक लिकड़ जाएगी मेरी तो। इसने तो भाभी कति करड़ा काम कर राख्या है, यो कोन्या पीणी छोड़े। तू एक काम कर, यो घर छोड़ के जा अर अपणा दूसरा ब्याह करवा लिए, कह दिए मौसा मौसी ने, हाँ कोन्या कर्म का यो। कहणा बहुत आसान है रेखा, तन्ने तो कह दिया मेरे ती, यो घर छोड़ के चली जाऊँ, दूसरा ब्याह कर लूँ। यो समाज है ना, यो एक लुगाई ने जीण कोन देता। यो सौ सवाल ठावैगा, अक के तेरा एकली का आदमी पिया करता, और भी तो पीवे हैं, वे तो घर छोड़ के ना आती, वे तो दूसरा ब्याह ना करवाती। के जवाब दूंगी मैं उन सवालां के? बस भाभी, समाज के बारे में सोचणा ही कोन्या। ना तो समाज तने छुटवाण आता, जब यो तने दारू पी के कूटे है, ना तेरे तो घर में अनाज की बोरी गेरता समाज। तू समाज के बारे में इतना सोचे ही क्यों है? तेरी अपनी खुद की जिंदगी है, उसके बारे में सोच तू। तो रेखा, या बात भी तू ही सोचण लाग रही है। मैं अपनी माँ तै बात करूँ ना, जब मेरी माँ नू एक बार भी नू ना कहती अक बेटी कोई बात ना, हम आवांगे, हम समझावांगे, अक तू आड़ै आ जा, इसकै अक्कल लाग जाएगी। नू कहवै बस मन्ने, कोई बात ना, आज पीवे है, कल छोड़ देगा, सब किमे ठीक हो जाएगा। कित जाऊँ फिर मैं? यो कोना छोड़ै भाभी, ठीक है, इसने जिंदगी का तो झंड करके गेर दी, म्हारी तो खराब करे राखी थी। अर मैं तन्ने कहूँ तू घुट घुट के जीण लाग रही है। कोई बात कोनी, जै तू कहवै तो मौसा मौसी तै ल्या मैं बात कर लूँ। ना रेखा, किते न किते नू हो जावैगी अक म्हारी छोरी में कमी है, अपनी ननद पे फोन करवाया है। अर ये तो इसे इसे इल्जाम भी लगाण लाग गया मेरे ऊपर। मैं कसम खा के कहूँ, मैंने जब तै इस घर में ब्याह करके आई हूँ ना, मैंने कोई गलत कदम नहीं ठाया है, मैं कोई गैर नहीं चाली हूँ। आज मेरे तै नू बोला, तेरा फलाणे गेल्या चक्कर, तू इसकी गेल्या के बतलावै थी, इसे इसे बोल बोले। अर अड़ोस पड़ोस में मेरी लुगाई खड़ी खड़ी सुणे थी, के सोचती होंगी मेरे बारे में। कोई बात कोनी भाभी, तन्ने चिंता करण की कति जरूरत ए कोनी। मैं तेरी ननद कम छोटी भाण जिसी हूँ, अर मन्ने बेरा है मेरी भाभी सै किसी, अर मन्ने अपणे भाई प्रदीप का भी बेरा है, वो भी गलत कोन्या, हमेशा सुथरा ढाळ बोल्या है अर सही नजर है उसकी। उसने जो किमे कहणा है कहण दे, नशेड़ी है, बेवड़ा है, उसके मुंह में तो जो भी लिकड़ै है वो कह दे है। उसकी बातां ने क्यां तै दिल पे लगाया करे, क्यों इतना बुरा मान्या करे तू? बुरा क्यां तै कोनी मानूं रेखा, उसे की गेल्या इस घर में सात फेरे लेके आई थी, जीण मरण की कसम खाई थी मन्ने। अर आज वो मेरी गेल्या इस तरह के हालात पैदा कर रहा है, अक मैं घर छोड़ण के बारे में सोचण लाग रही हूँ। भाभी, तू पहला तो रोणा बंद कर, न्यू घुट घुट के कद ताईं जीवैगी? किमे न किमे राह घाट तो जरूर काढांगे। न्यू कोन्या मरण दूं तन्ने, टेंशन ना लेवै तू। जे तू भी ना होती रेखा इस घर में, तो के होता मेरा? ना, मैं हूँ ना भाभी, हैं? मैं तेरी छोटी भाण जिसी रही। क्यां भर रहे थे भाई ये पैर? बेमां, पसीना में ना सब्बड़ सब्बड़ हो जाए है। आ तो छोड़ सारी बातां ने, वो तेरा ताऊ सोमबीर आया था। हाँ। आ छोरी बतावै भाई संस्कारी, चाल के देख के आवांगे, दिखा बात ए बण जा तो। के देख के आओगी तू? बहू देख के आऊंगी और के देख के आऊंगी? बहू बहू लगा रखी है, मैंने कहूँ मन्ने कोनी करवाणा ब्याह ब्यू। तो के आड़ै चार पांच ईंट लगवावैगा? हाँ तो कोई मंडी बात चढ़वावैगा? हाँ तो चिणी जाएगी, फिर क्या दिक्कत है? अरे मन्ने भी तो कोई सुख की बाट देखदी होंगी, मैं सारा दिन पड़ी रहूं खाट का मैं। तो फिर खाट में लोटी रहो माँ, खाट में भी को लोट्या जांदा? अरे आच्छी बिच्छी लेट्या कर खाट में, 24 घंटे मैं बुखार में सिलकी जाऊं, सिर मेरा भड़की जा, न्यू हो जाए भाई बहू हो तो दो घड़ी पैर दाब दे। बेमां, मैं तो इतनी कर सकूं, दूसरा हॉस्पिटल में दवाई दुवा ल्याऊंगा तन्ने। हाँ, बस ओड़ै गेर दे ले जाके ने। हाँ, तो फिर रिश्ता कोन करवाणा मन्ने, क्यों 24 घंटे आड़ै ढूंढणा पड़ती सै रिश्ता, रिश्ता। यो सोमबीर ने धमकाणा पड़ेगा, इसा बिचौलिया बना यो। सोमबीर क्यों धमकाणा पड़ेगा भाई? तो? टकरिया कोनी है के तन्ने वो? मन्ने कोन टकरिया, नहीं मैं ताऊ ने जिद्दे सुणा देंदा। हाँ, बस सुणाण पर रहिए, माँ ने कह सके तू, फालतू किसे के लजाड़ बजाण की कोई जरूरत कोनी सै। तो यो गाम बतेरा रांडा फिरै सै माँ, उनके रिश्ते करवा देगा। अच्छा, किसके करवा देगा? आधी दुनिया तो पी हांडै सै, बाळक देख्या जाया करै, अर जिद्दे कोई घर में कदम टेक्या करै कि भाई सुथरा बाळक सै, संस्कारी सै, राह जावै सै, राह आवै सै। और जे उसका आए पाछै फिर कल मैं पीण लग गया तो फिर क्या होगा? बस, तेरा तो है ना पीण की आग लगा दी। क्यों भाई, अच्छी राह भी कोन बाट देखी तन्ने? समय के हिसाब तै सारे काम बण्या करै, और ये जो समय है, यो नू कहण लाग रहा कि मन्ने रिश्ता तै कोई मतलब नहीं है, मन्ने ब्याह कोना करवाणा, मामला खत्म। नहीं, कोनी माननी तन्ने? हाँ, तो कोन माननी मन्ने। ठीक सै, मेरी भी सुण लिए तो। हाँ। ना ब्याह कराऊं तो मेरा भी मरी का मुंह देखेगा इब। या कोई बात सै के माँ, क्यों खुट्टा काटण लाग रही बिना ए बात का? तेरा अच्छा खातर कहूँ बेटा, मन्ने के मिलेगा न्यू बता दे, तड़कै पैर पसार दूंगी। हांडे का ढकणा में चून घाल्या, दुर्गति हो जाएगी तेरी। मेरी कित्ते दुर्गति कोनी होंदी, ठीक सै, तेरी सेवा पाणी तो मैं करूँगा, पाछै मेरी देखी जाएगी, इतनी चिंता ना करे तू। हाँ, खूब सेवा पाणी करेगा भाई। अड़ै एकली पड़ी पड़ी ससकी जाऊँ, आधी हाण तो चाह मिले सै, आधी हाण पाणी मिले सै, गोली मिले तो मिले, ना कोनी मिले, के बेरा कड़ै लिकड़े हांडी जा, देखी जाऊँ, अड़ै कर रही। एक काम कर ले, वो पर्ची मन्ने कल लेके दी थी तेरे ती, वो लेके दे ले। कोन देणी, तेरा जी करै वो कर ले। नहीं देणी तो मैं मर फिर न्यू आड़ै ताप में सड़ सड़ के ने। मानदे कोनी किसे की भी। के बात है? मेहंदी लाग रही थी इनके? ना, वो घेर में साम रहा, मन्ने तो हाथ धोए थे। इसा के साम रहा है? आड़े सा गोबर कोन पड़्या थाने? तो गोबर की कौन कहवै है, झाड़ी बुहारी भी तो करनी होती होगी। फिर हाथ धोने जमा जरूरी हो हैं? फिर मुंह भी धो ले। तो हाथां के ऊपर क्यों बहस करण लाग रहे हो आप? धो लिए, के बात होगी? हाँ तो ठीक सै, मैं कहूँ ले 5000 रुपये दे। क्यों, मेरे ते कौन से 5000 रुपये दिए थे तमने? अरे ना दिए तो तेरे धोरै हों कोन्या के? किसी बात करण लाग रहे हो थम? मेरे ते कौन सी कमाई करके न ल्या के दी थी अक ले संभाल के धर ले रुपये। कित्ते दूं मैं रुपये? मन्ने मजदूरी कमाण की जरूरत कोनी, मेरे धोरै धन इतणा सै, मेरी सात पीढ़ी बैठ के खा ले, ठीक सै, मेरे धोरै इतनी जमीन सै। तो फिर सात पीढ़ी बैठ के खा ले तो मेरे पै रुपये क्यों मांगो हो? पर तो रुपये तेरे धोरै धरे सै, तो मेरे धोरै होंदे ना, तेरे कने मांगदा कोनी मैं। हाँ तो कोन मेरे धोरै है, मेरे ती कौन देगा? बाबू धोरै मांग ले जाके रुपये। क्यां तै? बाबू गोज में घाले हांडै सै? न्यू सीधम सीधा न्यू कह दे ना, तेरी अलमारी में धरे सै। मेरे धोरै कोनी रुपये। क्यां तै कोनी? खातर चाहिए रुपये? दारू पीण खातर चाहिए हैं, ठीक सै? अरे तो सीधी सीधी बता दूं, ठीक? 5000 रुपये चाहिए मन्ने, 4500 ठेका आले देणे हैं, 500 रुपये की मन्ने पीणी है। पीण खातर मेरे धोरै रुपये कोनी, ना मैं मांगूं बाबू धोरै। मन्ने कुछ कितनी मार ले छे। मन्ने आ दे, हाँ। देख, तैं के सोची? के हो रहा है? मन्ने को बाबू, बावली बात ना करे, हाँ, ना हो जाएगा। ठीक सै। क्यां तै? ले सर, इसने दग, देसी दग। मैं तो न्यू ही करूंगा। ठीक सै। देख, जा, जा, भाज ले, आज तू छोड़ूं कोनी, देखूंगा कितने दूर जागा। छोड़ दे। के बात होगी रीना? एक बात बताऊं तेरे ती, देख, आज भी उन्हें बातां पे कायम हूँ। मन्ने कोई भी रिश्ता स्वीकार कोन्या तेरे सिवाय। और इसकी गेल्यां अपनी जिंदगी खराब करण लाग रही है। मौका है इब्बे भी, मेरे हाथां में ले तू। मैं न्यू कहूँ, मेरे कर्मां में यो सब लिख रख्या था। मेरी गेल्यां खुद के कर्म भी क्यों खराब करण लाग रहा है तू? अरे किम्मे कर्म खराब कोन्या होंदे, इसने तो मैं अपने आप देख लूंगा। ना, कुछ कोन देखना, मेरा नसीब माड़ा है, ज्यां तै मेरे। ये बात करण लाग रही है रीना, तन्ने खुद मजबूर कर रख्या हूँ मैं, नहीं तो इसका मुंह पे मारूं मैं 1 मिनट तै पहला। मेरे पे यहाँ हालात देखे कोनी जाण लाग रहे। अरे एक बात बताऊं के, वा हेली तेरी ए बाट देखण लाग रही है, अर वो तेरा टाइम खराब कर लिया तन्ने, जिंदगी बार बार कोन्या मिलदी। तो प्रदीप, मन्ने भी कई बै कह ली, तू अपनी जिंदगी में आगे बढ़ जा, नू मन्ने देख देख के दुखी ना होया कर। मेरी जिंदगी की शुरुआत भी तेरे ते थी और खत्म भी तेरे पे होण लाग रही है, ठीक है? बाकी तेरी इच्छा है ना, मैं तो देखी जाऊँ और बली जाऊँ और किम्मे इलाज कोन्या मेरे तो। क्यों बलै तू? जब बाबू कहवै था तेरे रिश्ते खातर बात कर राखी है, छोरी देख राखी है, तो ब्याह क्यों ना कर लेता? कोना जरूरत यार मन्ने किसे रिश्ते की, ठीक है? मन्ने तेरी जरूरत थी। कोई बात कोन्या, समय ने जो म्हारी गेल्यां खेल खेल्या वो खेल लिया, लेकिन इब समय म्हारे पक्ष में आण लाग रहा है। कोनी आयो पक्ष में, सात फेरे लेके आ रही हूँ मैं उस घर में। तो फिर के बात होगी, सात फेरे लेके आ रही तू, यो हालात करेगा के वो? उसका मन में कोन्या अक तू उसकी ब्याहता है। यार, इस तरह का व्यवहार तो कोई नौकर चाकरां गेल्यां भी कोन्या करदा, जितना वो तेरी गेल्यां करण लाग रहा है। सच्ची बूझै ना रीना, कसूती तन बदन में आग लग रही है। ना, आप कोई गलत फैसला नहीं लोगे और ना कुछ कहोगे उनते। तो जो जुकर चाल रहा है ना, उसने वो चालण दो और आप चले जाओ आड़े तै। ठीक है, जाऊँ हूँ मैं, लेकिन एक बार सोचिए ठंडे दिमाग तै। मन्ने ब्याह भी किसे ते कोना करना तेरे सिवाय। फैसला तेरे हाथ में है, जिस दिन तू हाँ बोलेगी ना, उसे दिन ठीक है। समझता क्यों ना तू? मैं तेरी ना हो सकती इस जन्म में तो भूल के भी नहीं। अगला ही जन्म लेना पड़ेगा हमने एक होण खातर। ऐसा पल्ला कोन मर राम राम में। ठीक है, पाड़ दिया कर ठेका आले का भी। 17 इंच करया। क्या मैं कोनी है? खत्म कहानी इनकी, खत्म। अशोक। खत्म। हाँ। खड़ा हो भाई। बोल भाई। खड़ा हो। काम बोल। देख, मेरे पै तेरा ये दुख कती नहीं देख्या जाता। सही है, तू बाण है, ठीक। भाई का दुख के देख्या जा एक बाण तै? कोन देख्या जा भाई, ठीक है। देख, तू लुगाई पै रपिये मांगै अर वा तेरे ती रपिये देती नहीं। खत्म लुगाई है घटिया, ठीक? कती। मैं न्यू कहूँ, इस रांड का नाश जागा, खत्म हो जाए। मैं न्यू कहूँ, मैं ऐसा काम कर दूँ तो तन्ने उस पै रुपये मांगणे ना पड़े। हाँ? सही नहीं हो जा। हे बेबे, मैं न्यू कहूँ, तेरे मुंह में घी शक्कर, अर तू कह के ना तेरा उसा बटेऊ देखूंगा, मेरा यो काम कर दे ले। हाँ, मन्ने भी अपने भाई के बारे में घणी ए सोची। ले भाई, साइन कर तू आड़े। के? साइन कर दे आड़े। क्यां के पेपर ले रही भाई, बता। ये सारे रुपये तेरे अकाउंट में आ जाएंगे, तन्ने मांगने की जरूरत कोनी। सच्चे में? देख। हाँ। कोई दिक्कत नहीं। कर दे, कर दे भाई, और के, मन्ने अपने भाई की घणी चिंता है, कर दे भाई आड़े। मेरा हाथ पकड़ तू, ठीक है, एक बार। हाँ, कर दे। एक आड़े, एक आड़े भाई। कितना करवा बेबे? कर दे, कर दे। पैसे आने चाहिए। कर दे। एक, डट, डट। एक सेकंड। एक आड़े और कर। ले, सही 40 और करवा ले भाई। बस, ये सारे रुपये तेरे, सो जा। सो जा। पक्के ना? हाँ। देख बेबे, सही सही एक बात बता दे, देख, पैसे अकाउंट में आने चाहिए, ठीक है? ठीक, सो जा। हाँ, सो जा। ठीक लाटू भाई, बाण हो तो इसी भाई, नहीं तो छठी आले दिन मर जा, लगवा के खर्चा। आ जा भाभी। कित ले जान लाग रही है रेखा तू? पूरी बात बता दूंगी, आ जा। तो पहले बात बता। मैंने कह दी ना भीतर चाल, आ जा। आ जा भाभी, आ जा। प्रदीप। हाँ बेबे। ले, संभाल अपनी अमानत ने। अर ले भाभी, साइन कर दे इस पे। अमानत? के बोलण लाग रही रेखा? हकीकत ही सही कहण लाग रही हूँ। जिस छोरी ते प्रदीप भाई प्यार करया करता ना, वा रीना भाभी है। हैं? हाँ। या ही सै वा? या ही है। अर भाभी, तू भाई के गेला ही खुश रह सके है। रेखा, ये तलाक के कागज अर तेरे भाई के साइन है? हाँ, मन्ने ही करवाए हैं, अर खुद भी कर दे भाभी इस पे, अर थम दोनों गेला रहो। किसी बात करे रेखा, यो गाम राम, यो समाज, बाबू के सोचेगा, के कहेगा? भाभी, बाबू कुछ ना कहे, अर जे मेरी बात की तसल्ली ना होती, तो बाबू ते बूझ ले, यो बाबू आ गया। बाबू, देखियो ए रेखा के कहण लाग रही है। ठीक है बेटिया, मन्ने सारा बातां बेरा सै, सारी बता दी ना रेखा मन्ने। अर तन्ने भी तेरी जिंदगी जीण का हक सै, उस शराबी खातर तू क्यों तेरी जिंदगी खराब कर रही? अरे भाभी, मेरे भाई अशोक के लायक तो आप हो ही कोनी। आप इतने सभ्य, संस्कारी, पढ़े लिखे, प्रदीप भाई के लायक हो आप। भाई, ख्याल राखिए। और बेटी, कोई फर्क कोनी, यो भी म्हारा ही बेटा सै, तू इस घर में रह, तू उस घर में रह, सुखी रहनी चाहिए। एक आड़े कर दे भाभी। तेरे जिसी नणंद अर इसा धर्म का बाप जे हर एक छोरी ने सासरे में मिल जा ना, तो वे कदे भी दुखी कोनी होवे। भाभी तू इतनी अच्छी है, जब तो ना हम अच्छे लागां हाँ, our new कहा करें, पाछली बातां ने तो भूल जा, अर अपनी नई जिंदगी की शुरुआत करो।